वायुपुत्राय नमः शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि मदनाय नमः सर्वभूतनमनाय नमः मनोन्मनाय नमः ओम रण आयुर्कुंजदारस्नानं समर्पयामि आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनमुपारकमिव वन्दनान् मृत्युं मुक्षेयममृतात् क्रमसे ज्योतिरसीतेजो देवो वत्सवितोत्पन्नात् चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिः कृतस्नानं समर्पयामि आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय नमः देवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाय कालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमहादेव्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपिभ्यः शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि ओम अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेरुतायते मधुक्षरन्ति सिन्धुः माध्वीर्येण सन्तोषदीः मधुनक्तमुदौषिसौ मधु मत्पार्दिकं रचः मधु दौरस्तु नर्पिता मधुमानो वनस्पति मधुमागम् अस्तु सूर्यः माघ्वीर्गावो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धुः माध्वीर्येण सन्तोषदीः मधुनक्तमुदौषिसौ मधु मत्पार्दिकं रचः मधु दौरस्तु नर्पिता मधुपवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुभवेतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पते मधुमामदभ्यः सक्करय स्नानं समर्पयामि ओम आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् भुजङ्गेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणोऽधिपति मृत्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्तुमां भवोद्भवाय नमः शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि वां देवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो कालवितरणाय शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि